बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे तमाम सामाईन, हाजरीन और नाजरीन जो पाकिस्तान या पाकिस्तान से बाहर दुनिया के किसी भी कोने से मुझे देख रहे हैं और सुन रहे हैं, उन सबको अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तो चलिए चलते हैं आज के मौजू की तरफ और अपनी गुफ्तगू का आगाज़ करते हैं। हमारा आज का मौजू इल्म है। हमारा आज का मौजू गिविंग है। हमारा आज का मौजू है देना। इल्म तो हमारा हर हर दिन जो भी हम बात करते हैं वो इल्म है, तो रोज़ ही हमारा मौजू होता है इल्म तो। लेकिन आज हमारा मौजू जो है बड़ा डिफरेंट है। अक्सर बेशतर हम लोगों से सुनते हैं कि सुकून नहीं है ज़िंदगी में, हम बेचैन हैं, सब कुछ है हमारे पास और हमारी ज़िंदगी में सुकून की कमी है, ऐसा लगता है कुछ कमी रह गई है। तो बिल्कुल आपकी ज़िंदगी में कमी रह जाती है, क्योंकि हमें इल्म नहीं होता कि हमें अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने जो नेमतें दी हैं वो सिर्फ हमारे अपने लिए नहीं हैं। उन नेमतों में बेशुमार लोग ऐसे हैं जो हिस्सेदार हैं। जब तक आप उनका हिस्सा नहीं निकाल देते आपको सुकून नहीं आता। आपकी ज़िंदगी में लग्जरीज़ हैं, बहुत पुरसुकून ज़िंदगी है, सब है, लेकिन वो हक़ जो दूसरे का है वो आप देना सीखें। आपके पास पैसा है, आप पैसा दें। आपके पास टाइम है, बाज़ लोग कहते हैं हमारे पास तो कुछ भी नहीं है, हम कहते हैं आपके पास टाइम है, आप लोगों को वक्त दें, क्योंकि आप जो देंगे वही आपके पास लौट कर आएगा। तो ये नहीं सोचना चाहिए कि मैं पैसा दे दूंगा तो मेरा पैसा कम हो जाएगा, वो पैसा वापस पलट के आपके पास आएगा। इसी तरह से जब हम वक्त देते हैं लोगों को तो वह वक्त लौट के हमारे पास आता है, क्योंकि जब हमें वक्त की ज़रूरत होती है तो लोग फिर हमें वक्त देते हैं। इसी तरह से और भी बहुत सारी चीज़ें, खुशियाँ बांटें। आप खुश हैं तो लोगों को भी खुश रखें, क्योंकि लोग भी बहुत दुखी हैं। आज के दौर में जिस वक्त हम जी रहे हैं, खुश रहना बहुत मुश्किल हो गया है। खुशी किस चीज़ का नाम है, किस चिड़िया का नाम है, लोग इस चीज़ से नावाकिफ़ हो चुके हैं, क्योंकि इतने मसाइब, इतनी परेशानियाँ, इतनी मुश्किलात हैं कि लोग सोचने में मजबूर हो गए हैं कि ज़िंदगी को आखिर किस तरह से और किस सुकून से गुजारा जाए। तो देना सीखें, खुशियाँ बांटें। खुशियाँ कैसे बांट सकते हैं? बहुत सारे तरीके हैं। जिसको जिस चीज़ की ज़रूरत है उसको वो चीज़ फराहम कर दें तो खुशियाँ बढ़ जाएंगी। इसी तरह से इल्म बांटें। आपके पास अगर इल्म है तो वो आपको बांटने के लिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने चुन लिया था, तभी आपको इल्म दिया। हमारे यहाँ बच्चे खूब ढेर सारी डिग्रियां हासिल कर लेते हैं, तालीम हासिल करते हैं, बड़े बड़े मर्तबों में पहुंच जाते हैं, लेकिन जब किसी चीज़ को शेयर करने का, लोगों से बांटने का वक्त आता है तो घबराते हैं कि नहीं, हमारा तो ये राज है और ये अगर हमने बता दिया तो हमारा तो सीक्रेट जो है डिस्क्लोज हो जाएगा, और इस तरह से तो 10 दूसरे मेरे जैसे और बन जाएंगे। तो बहुत अच्छी बात है कि 10 आप जैसे और बन जाएं, ये बहुत अच्छी बात है, क्योंकि प्रोडक्टिविटी जो है उस ज़रूरी होती है। तो आपने जैसे 10 बनाने की कोशिश करें। अपना इल्म, जब तक आप अपना इल्म दूसरे को नहीं बांटते, जब तक आपको मौत नहीं आती। अपने पास जो आपका इल्म है वो हर सूरत आपको दुनिया में दूसरे के हवाले करके जाना है, हर सूरत आपको दे के जाना है। तो देना सीखें। देना बहुत ज़रूरी है, चाहे वो खुशियाँ हों, चाहे वो माल हो, चाहे वो दौलत हो, चाहे वो आसाइशें हों, चाहे वो वक्त हो, चाहे वो इल्म हो। और हर एक के पास, हर शख्स इस दुनिया में, हर शख्स, कोई ये नहीं कह सकता कि मेरे पास ऐसी कोई चीज़ नहीं है जो मैं दे सकूं। आप अपने ऊपर गौर कीजिए और आप वो चीज़ दीजिए जो आपके पास है। बाज़ लोग कहते हैं हम तो बहुत गरीब हैं, हमारे पास तो कुछ भी नहीं। तो आपके पास वक्त तो है ना, आप
کچھ وقت لوگوں کو دینا شروع کریں جن کو ضرورت ہے اس وقت کی، جن کو جو جو اب تنہائی میں جی رہے ہیں، جو پریشانیوں میں گرفتار ہیں. ہو سکتا ہے آپ کا وقت ان کی زندگی میں تبدیلی لانے کا باعث بن جائے، اور وہ وقت دوبارہ لوٹ کر آپ کو ملٹیپلائی ہو کے ملے گا جب آپ کو اس وقت کی ضرورت ہوگی. اسی طرح سے علم ہم جتنا بانٹیں گے ہمارے علم میں اضافہ ہوگا، اور یہ تو حقیقت ہے کہ علم بانٹنے سے بڑھتا ہے. اور کوئی بھی چیز ہمارے پاس پیسہ ہوتا ہے، مال ہوتا ہے، دولت ہوتا ہے، ہم زکوٰۃ نکالتے تو کہیں ہمارے پیسے ختم تو نہیں ہو جاتے یا کم تو نہیں ہو جاتے. زکوٰۃ نکالنے سے ہمارے پیسوں میں اضافہ ہوتا ہے، کیونکہ وہ تو پیسے کی زکوٰۃ، آپ نے پیسے میں سے جو پیسے کا حق تھا وہ نکال دیا، جو لوگوں کا حق تھا. اسی طرح سے پیسے میں اور بھی بہت سارے حق ہیں، صدقات ہیں، فطرات ہیں اور خیرات ہیں. یہ بھی پیسے کے حق ہیں جو ہمیں دوسرے لوگوں کو دینے ہیں. تو جس کے پاس جو چیز ہے وہ بانٹنا شروع کر دے. آپ کے پاس ایک کھجور ہے تو ایک کھجور میں سے آدھی، رسول صلی اللہ علیہ وسلم کی سنت تھی کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے پاس اگر کوئی مانگنے آتا تھا تو آپ صلی اللہ علیہ وسلم کے پاس ایک اگر کھجور ہوتی تھی تو اس میں سے آدھی آپ دے دیا کرتے تھے. تو اس سے ہمیں سنت کے بارے میں پتہ چلتا ہے نا کہ یہ تو ہمارے نبی کی سنت ہے کہ بانٹ کے کھاؤ. تو صرف بانٹ کے کھاؤ ہی نہیں، بانٹو، کچھ بھی ہے وہ بانٹ دو. آپ صلی اللہ علیہ وسلم کے پاس مال غنیمت آتا تھا، آپ کیا کرتے تھے؟ بانٹ دیتے تھے. وہ تو خیر اللہ کا حکم تھا اس لیے بانٹا جاتا تھا، لیکن اگر ویسے بھی دیکھا جائے تحائف آتے ہیں، سب کچھ آتا تھا، تو آپ صلی اللہ علیہ وسلم ان کو بانٹ دیا کرتے تھے. اپنے لیے یہ سوچ کے نہیں رکھ لیا کرتے تھے کہ یہ میرے کام آئے گا، کیونکہ جب ہم وہ چیز بانٹ دیتے ہیں تو وہ چیز ہمارے پاس ریٹرن ہو کے سود سمیت ہمیں وصول ہوتی ہے. سود تو حرام، لیکن اللہ تعالیٰ کا اصول ہے کہ آپ نے جو دیا ہوگا اس کا 70 گنا وہ ریٹرن کرے گا اللہ پاک. تو وہ تو سود سمیت ہو گیا نا. تو یہ تو اللہ کی حکمت ہے کہ آپ کو اللہ رب العزت کی طرف سے کئی گنا زیادہ بڑھ کر وہ چیز حاصل ہوتی ہے. تو چاہے وہ وقت ہو، چاہے وہ علم ہو، چاہے وہ پیسہ ہو، چاہے وہ اسباب ہوں، چاہے وہ خوشیاں ہوں. اور اسپیشلی یہاں پہ میں بات کروں گی خوشیوں کی کمی ہو گئی ہے ہماری زندگیوں میں. تو خوشیاں بانٹنا سیکھیں. چھوٹی چھوٹے ایونٹس ہوتے ہیں، چھوٹی چھوٹی باتیں ہوتی ہیں، اس کو لوگوں کے ساتھ بانٹ کے، شیئر کر کے، ان کی خوشیوں میں خوش ہو کر آپ اپنے ماحول کو، اپنے ارد گرد کے لوگوں کو خوش بھی رکھ سکتے ہیں، ماحول کو بھی اچھا کر سکتے ہیں اور اپنے لیے بھی آسانیاں پیدا کر سکتے ہیں. تو خوش رہیے، بانٹتے رہیے، چاہے وہ کچھ بھی ہو، چاہے وہ پھر علم ہو، چاہے وہ پھر دولت ہو، چاہے پھر وہ خوشیاں ہوں. بانٹیں تاکہ وہ آپ کو پلٹ کر کئی گنا زیادہ مل جائے. آج کے لیے بس اتنا ہی. اگلی بار پھر کسی موضوع کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں گے. تب تک کے لیے اجازت دیجیے. اللہ حافظ.